জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। নমস্কার প্রিয় দর্শক বন্ধুগণ, আমাদের এই রুদ্রবাণী চ্যানেলের আরও একটি নতুন পর্বে আপনাদের সকলকে স্বাগতম জানাই। আশা করছি আপনারা সকলে মূলত ভালো আছেন এবং সুস্থ আছেন। আজ শনিবার, এবং শনিবার মানেই ন্যায়ের দেবতা তথা কর্মফলদাতা শনি মহারাজের পূজিত দিন। এই দিনে মূলত শনি মহারাজকে আরাধনা অর্থাৎ শনি মহারাজের পূজা আরাধনা করা হয় এবং বিশেষ কিছু মন্ত্র উপাসনা করা হয়, যা উপাসনার মাধ্যমে আমরা শনি মহারাজের কৃপা এবং আশীর্বাদ জীবনে পেতে পারি। তিনি ভক্তের জীবনে কর্মের ফল প্রদান করেন, অন্যায়কে শাস্তি দেন, আর সত্য পথে চলা ভক্তকে দেন আশীর্বাদ। বলা হয় শনিবারে শনিদেবকে সন্তুষ্ট করলে ভক্তের জীবনের সমস্ত দুঃখ, বিপদ ও কালো ছায়া জীবন থেকে দূর হয়ে যায়। তো বন্ধুগণ, আজকের এই পর্বে আমরা এমন এক আশ্চর্যজনক মন্ত্রের কথা জানব শনি মহারাজের, যে মন্ত্র শুধুমাত্র কঠিন পরিস্থিতিতে কোনো ভক্ত থাকলে সেই মুহূর্তে কিন্তু সেই ভক্তের উচিত এই মন্ত্র জপ করা। এটি এমন আশ্চর্যজনক মন্ত্র যে মাত্র 10 মিনিট শ্রবণ করলেই জীবনের সমস্ত পাপ ক্ষয় হয় এবং একান্তই আপনাদের শনি মহারাজ আশীর্বাদ করেন। জীবনে সুখ, শান্তি, সমৃদ্ধি একান্তই বিরাজ থাকে। সমস্যা যেন পিছু ছাড়তে চাইছে না। এবার থেকে কিন্তু এই মন্ত্র জপ করে দেখুন, মাত্র 10 মিনিট শ্রবণ করে দেখুন, 24 ঘন্টার মধ্যে অনবরত আপনারা ফল পাবেন এবং সুনিশ্চিত সহকারে একান্তই কিন্তু আপনারা জীবনে স্থূলতা ফিরে পাবেন। ধীরে ধীরে সমস্ত সমস্যা দূর হবে। তো এই মন্ত্রের জপের ফল অনেক রয়েছে। সেক্ষেত্রে প্রথমত বলি, কর্মের ফল এবং কর্মের ফলের যে কষ্ট সেটা লঘু হয়, জীবনে আসে প্রকৃত শান্তি ও স্থিতি, শত্রুর প্রভাব ও অশুভ শক্তি বিন্যস্ত হয় তথা দূর হয়, আর্থিক উন্নতি ও কর্মজীবনে সাফল্য লাভ হয়, পরিবারে প্রতিষ্ঠিত হয় শান্তি, ঐক্য ও সুসম্পর্কের মেলবন্ধন। তো বন্ধুগণ, এই মন্ত্র আপনাদের কাছে অতি সামান্য মন্ত্র মনে হতে পারে, কিন্তু এই সামান্য মন্ত্রের অদ্ভুত ক্ষমতা রয়েছে। তাই বিশ্বাস রাখুন, কারণ বিশ্বাসে মিলায় বস্তু তর্কে বহুদূর। বিশ্বাস করুন, শনি মহারাজের চরণে শতকোটি প্রণাম জানান এবং চলুন এই মন্ত্র আমরা জপ করা, উপাসনা করা শুরু করি সকল সনাতনী ভাই বোনেরা মিলে। বন্ধুগণ, আজকের এই পর্বটি ভালো লাগলে অবশ্যই একটি লাইক করবেন, কমেন্টে জয় শনি মহারাজের জয় অবশ্যই লিখে যাবেন। ভিডিওটি আপন বন্ধু বান্ধবদেরকে দেখার সুযোগ অবশ্যই করে দেবেন। পাশাপাশি অবশ্যই আমাদের এই রুদ্রবাণী চ্যানেলটিকে সাবস্ক্রাইব করে অল অপশানে সিলেক্ট করে রেখে আমাদের পাশে অবশ্যই সবসময় সদৈব আপনারা থাকবেন। তো চলুন এবারে মন্ত্র জপ করা শুরু করি। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। ওম শং শনৈশ্চরায় নমঃ। ওম শনিদেবায় চ বিদ্মহে ছায়াপুত্রায় ধীমহি তন্নো শনি প্রচোদয়াৎ। ওম শং শনৈশ্চরায় নমঃ। ওম শনিদেবায় চ বিদ্মহে ছায়াপুত্রায় ধীমহি তন্নো শনি প্রচোদয়াৎ। ওম শং শনৈশ্চরায় নমঃ। ওম শনিদেবায় চ বিদ্মহে ছায়াপুত্রায় ধীমহি তন্নো শনি প্রচোদয়াৎ। ওম শং শনৈশ্চরায় নমঃ। ওম শনিদেবায় চ বিদ্মহে ছায়াপুত্রায় ধীমহি তন্নো শনি প্রচোদয়াৎ। ওম শং শনৈশ্চরায় নমঃ। ওম শনিদেবায় চ বিদ্মহে ছায়াপুত্রায় ধীমহি তন্নো শনি প্রচোদয়াৎ। ওম শং শনৈশ্চরায় নমঃ। ওম শনিদেবায় চ বিদ্মহে ছায়াপুত্রায় ধীমহি
तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्।
ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्।
ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं
शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः।
ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्।